हम दुबई में 5 बरिस तक ले रहनी। हम बहुते गरीब आदमी रहनी, चोरी छुपे काम करत रहनी। हमार कागजात ओह खातिर बनल ना रहे। एक दिन एगो सुंदर मेहरारू हमरा लगे आई, कहली हमरा खातिर काम करा, हमरा घर में रहा, हम तोहरा के महीना के 1 लाख रुपया दे। हम तुरंते मान गईनी, काहे कि हमरा पैसा के जरूरत रहे। जब हम ओह मेहरारू के घरे गईनी तो ऊ जवन काम हमरा के बतौली ओकरा के सुन के हमार होश उड़ गई। ऊ त हमरा से मेहरारू लोग के संगे। हमार नाम दिनेश हा। हम दुबई में 5 बरिस तक रहनी। अभी नया नया बियाह भइल रहे। खाली 1 हफ्ता बादे माई बात सुनावे शुरू कर देहली कि तोहार बहिनन के बियाह करे के बा और तोहार बियाह में बहुते पैसा खर्चा हो गइल बा। कर्जा ले बानी, अब तोहरे के ऊ कर्जा चुकावे के बा और बहिनन के बियाह भी करावे के बा। माई कहले कि हम तोहार बियाह पहले ले करवा देले रहनी। तू कल जाके इ ना कहबा कि हम बड़ रहनी तो हमार बियाह पहले काहे न भइल। बाकी अब ऐसन ना हुई। तू अपना मेहरारू के पल्लू ले बन्हा के बैठ जा और कोनो काम नत करा। बहरी जा अपना बहिन खातिर पैसा जमा करा। जब बहिन लोग के बियाह कर लिहा तब अपना मेहरारू के संगे अलगा रहिहा। जवन मन करी तवन करिहा, कोनो दिक्कत ना होई। बात उनकर सही रहे। हम इकलौता भाई रहनी और हमरा 3 गो बहिन रहली। खाली घर चलावे के रहित तब बिहार में केहू नौकरी कर लेहित। बाकी बहिन लोग के बियाह करे के रहे। अब मेहरारू के भी खर्चा रहे। एहले हम दुबई चल गईनी। हम सब घर से इस सोच के इहवा आवे निजा कि बहुत आसान काम होई। 3-4 घंटा काम और ओकरा बाद पैसा मिल जाये। बाकी इहवा अइला के बाद पता चलेला कि अपना घर में सूखल रोटी भी मिल गई बढ़िया बात बा। कम से कम आदमी इज्जत के संगे त जिएला। हमरा दुबई में 5 बरिस हो गई रहे। अभी तक हम अपन कागज ना बनवा पाले रहनी। हमरा लगे उतना पैसा जमा ना रहे। जवन थोड़ बहुत पैसा बटोरत रहनी वो घरे भेज देत रहनी। ओहो पर घर के लोग के ई कहल रहत रहे कि उनका गुजारा नइखे होखत। मेहरारू से बतियावत रही तो वो रोवे लागत रही। वो बस इहे कहत रही कि बियाह के 1 हफ्ता बाद वो नया दुल्हन के छोड़ के चल गए और अब 5 बरिस हो गई। कोनो बाल बच्चा भी ना मिलल हमरा। हम ही जानत बानी कि इस समय हम कैसे बितौनी। रौरा हमार जवानी बर्बाद कर देहनी, हमार जिंदगी बर्बाद कर देहनी। हम रौरा के कबो माफ ना करब। रौरा वापस आ जाए तबो ना। हम तो बहुते चिंतित रहत रहनी। अगर हमार कागज कोनो तरीका ले तैयार हो जाये तो हम इतना पढ़ल लिखल रहनी कि ऐसा नौकरी कर लेती जो ना में घरे जाए के छुट्टी भी मिल जाये और टिकट के पैसा भी बन जाये। बाकी कुल दिक्कत कागजात के रहे, जोना खातिर बहुते फीस जमा करे के होत रहे। समय हाथ ले फिसलत गई, हमरा पते ना चलल। हमरा समझ ले बहरी रहे कि का करी। कोनो काम ना मिलत रहे। दिन भर मेहनत कैला के बाद भी हम उतना पैसा ना कमा पावत रहनी जितना शायद बिहार में रहती त कमा लेती। कबो कबो मन करत रहे कि वापस चल जाए, मजदूरी कर ले, दिहाड़ी बना ले, बाकी इहवा ना आए। अभी हमरा कुछो समझ में ना आवत रहे। बाकी अब इहवा ऐसन केहू ना रहे जे हमरा के पैसा दे दी ताकि हम वापसी के टिकट बुक कर सकी और उ पैसा दे देते तो सोचते कि हम भाग जाए। अब एह मामला में हम कुछ ना कह सकत रहनी। एक दिन हम एगो बस स्टैंड पर बैठल रहनी। रात के समय रहे। हम घरे भी ना जा सकत रहनी, काहे कि हम जवन कमरा ले रहनी ओकरा के किराया देवे के रहे। हमरा जेब में इतना पैसा रहे कि हम किराया दे देती। बाकी ओकरा बाद हमरा लगे खाए खातिर 1 गो रुपया ना बाचित। फिर एगो मेहरारू उहवा आके खाड़ हो गईली। वो मेहरारू काफी लम्हर रहली, बहुते सुंदर लागत रहली। बाकी एह घड़ी हमरा आह के कुछ ना भावत रहे। वो कहली कि परेशान लागत बाड़ा। एह जाके कुछ लोग अंग्रेजी बोले आवत रहे। वैसे भी उनका लहजा अलग रहे, जैसे वो अभी अंग्रेजी बोलल सीखले होखस। हम कहनी कि राउर लहजा एकदम साफ बा। फिर वो कहली कि उनका 7 से 8 गो भाषा आवेला। अंग्रेजी तो हमार बाबूजी बोलत रहले। हमार काम भी ऐसन बा। हम कहनी कि राउर काम का बा। तो तनी मुस्कुरा के कहली कि तू काम करबा। हम कहनी काहे कि जोनो तरह से तू बैठल बड़ा लागत बा कि तू बहुते परेशान बड़ा।
आजकल हर समस्या के समाधान पैसा बा। अगर जेब में पैसा होके तो लोग कबो ऐसन ना बैठेले। हम कहनी कि रौरा सही कहत बानी, हमार समस्या भी पैसा ही बा। हमरा पैसा के जरूरत बा, बाकी हमरा कोनो ऐसन काम नइखे मिलत जौना ले हमार जरूरत के पूरा कर सकी। वो कहली कि हम हूँ ऐसने आदमी के खोजत बानी जो बहुत मजबूर होखे, काहे कि मजबूर लोग मेहनती होला। तू हमरा साथे हमरा घरे चला, उहजे रहिहा, हम तोहरा के एगो काम बताई। तो हम कहनी कि रौरा तो हमार नाम तक ना पूछनी और काम देवे के बात करत बानी। वैसे इहवा ई सब होखल सामान्य बात रहे, काहे कि इहवा के लोग सीधा बात करत रहले और ज्यादा लाम चाम बात ना करत रहले। वो कहली हम तोहर नाम भी पूछ ले। हम कहनी कि काम कैसन हुई? अगर रौरा हमरा के घर के काम करावे के हुई तो माफ करब। हम पहले भी केहू के घर में काम कैले बानी, बाकी वो लोग बहुत अजीब रहले, अधिका काम करावत रहले और कम पैसा देत रहले। एगो घर में हम 2 महीना काम कैनी, उहो एगो मेहरारू रहली जे हमरा से ढेर काम करावत रहली और कम पैसा देत रहली। तबो हम मजबूरी में काम करत रहनी, बाकी हमरा पता चलल कि वो हमरा के ओही बर्तन में खाना डाल के देत रहली जोना में वो अपना कुकुर के खाना देत रहली। हम तुरंते वो नौकरी छोड़ देहनी और क्रिया खैनी कि अब कबो ऐसन काम ना करब। वो कहले कि चिंता मत कर, ऐसन कोनो बात नहीं खे। हमरा घर में काम करे खातिर पहले ही ले 2 से 3 गो नौकर बाड़े आ तोहरा हमरा खातिर काम करे के बा। हमरा घर के काम तोहरा नइखे करे के और हमरा साथे रहे के बा। काम के बाद हम तोहरा के घरे जाके समझा दे, चिंता मत करा। हम कहनी पैसा कितना मिली? हम पहले जगह जगह ले धोखा खा चुकल रही, यही से हम पहले ले ही पैसा के बात कर देहनी, काहे कि आदमी खाली पैसा खातिर ही काम करेला। अपना मेहनत के पैसा मांगे में भला कैसन लाज? अपना मेहनत के पैसा मांगे में कोनो बुराई नहीं है। वो कहली कि हम तोहरा के महीना के 1 लाख देब। ई सुन के हम हैरान परेशान हो गई। हम अतना लाचार रहनी कि हमार मुंह खुल गई और हम हाँ कह देहनी, काहे कि 1 लाख कम ना रहे। 1 महीना में अगर हमें 1 लाख भेज देती, अगर हम एजा कुछ पैसा खर्चा खातिर रख भी लेती, तब भी बहुत पैसा के बचत हो जाये। 1 बरिस के भीतर हमार बहिन लोग के बियाह हो जाये। एकरा बाद हम अपना घरे जा सकत रहनी। हम कहनी कि हम तोहरा खातिर काम करब आ ओकरा बाद हम औरी कुछ ना सोचनी। बस यही कहनी कि ई तब पक्का बात बा कि पैसा तो देब ना। वो कहली कि हाँ हाँ, ये पैसा तोहरा खातिर अधिका होखी, बाकी हमरा खातिर ये पैसा ढेर नहीं खे। रास्ता में जात घड़ी वो हमार नाम भी पूछली और इहो पूछली कि हम कौना देश के हई। ओकरा बाद वो कहली कि ई बहुत बढ़िया बा, हम तोहरा के बहुत भरोसा कैले बानी। वो हमरा के एगो कोठारी भी दिखौली जवन की दूसरा मंजिल पर रहे और ई कोठरी के संगे बाथरूम भी रहे। वो कहली कि जब तक ले हम यहाँ बानी तब तक ले एहिजे रहब। हम कहनी कि हमार काम, तो वो कहली कि तोहार काम जल्दी बता दिहल जाई, तोहरा अपन हुलिया सुधारे के पड़ी। हम अपना आप के देखनी, जब हमार बियाह भइल रहे ओ घड़ी हम खाली 22 बरिस के रहनी, बहियों हमार उम्र बेसी ना रहे। हम 27 बरिस के रहनी और 27 साल के नौजवान के जवानी के समय होला। बाकी तनाव के चलते हमार हालत ऐसन हो गई रहे कि हम 30 ले ऊपर के आदमी लागत रहनी। लोग अपन ख्याल भी रखेला जवन कि हम ना रखनी, बाकी तनाव ले ही आदमी खराब हो जाला। वो कहली कि पहले तोहरा आपन रूप और स्वास्थ्य में सुधार करे के हुई, बहुत बढ़िया और सुंदर दिखाई देवे के पड़ी, काहे कि काम ही ऐसन बा। तब हम सोचे लगनी कि जरूर कुछ हो पब्लिक डीलिंग के काम होखी। एकरा खातिर आदमी के बिल्कुल ठीक ठाक होखे के चाहिए, एकदम टिप टॉप होखे के चाहिए, काहे कि कबो कबो आदमी के व्यक्तित्व ओकरा बात से पहले ही बोल देवेला। हम कहनी कि ठीक बा, जैसा रोड़ा कहब हम ओइसने करब। जवन आदमी रोड़ा के 1 लाख रुपया देत बा, यदि वो 1 गोड़ पर खड़ा होके के कहता, तो आप जरूर 1 गोड़ पर खड़ा हो जाए। 5 बरिस में पहला बेर हमरा शांति से नींद आयल रहे। एकरा ले पहले जहाँ हम काम करत रहनी, एगो कोठारी में 8 गो लोग सूतत रहे। खाली हमनी के ही पता रहे कि रात कैसे बीतत रहे और दिमाग में कोनो तनाव भी ना रहे।
जब से वो पैसा के बारे में बतौले रही, हम ओही के बारे में सोचत रहनी। इतना बेसी पैसा लेता हमार कुल समस्या दूर हो जाए। हम 6-7 महीना बाद अपना मेहरारू ले मिले भी जा सकत रहनी, बाकी हम वो लोग के एकरा बारे में कुछ हो ना बतौने। जब पैसा आई तो हम भेज दे और ये बता दे कि हमरा बढ़िया काम मिल गइल बा। वो लोग ये बात खुदे समझिए। हमार मेहरारू के पैसा के ज्यादा चिंता ना रहे। वो तो बस यही कहत रही कि तू वापस आ जा। पता ना हमार परिवार उनका संगे का करत रहे। वो हमरा के कुछ बतावत भी ना रहली और ये हमरा लगे इतना पैसा भी ना रहत रहे कि हम उनका के बार बार फोन करें। इहवा ले फोन बहुते महंगा रहे। अगला दिने हमरा के भोरे भोरे ही उठा दिहल गई। निकले नींद आयल रहे, पहले नींद पूरा हो गई रहे। वो मेहरारू हमरा के एगो आदमी से परिचय करौली, जवन कहले कि आज से हम तोहार ट्रेनर बानी, हम तोहार देखभाल करब। हम कहनी कि रौरा कौना काम खातिर ट्रेनिंग देब। वो कहे लगले कि तोहरा के तनी फिट करे के बा। वो मेहरारू के कहला पर हमरा के मर्दाना वाला कोठरी में भेज दिहल गई, जहाँ हमरा बार के भी रंग बदल दिहल गई। हमार हाथ गोड़ भी साफ करवाइल गई, हमार दाढ़ी भी बनवाइल गई। हम पहले ले बहुत बढ़िया लागत रहनी। बाकी ट्रेनर हमरा के पूरा दिन कसरत करवाइले और ये नया कपड़ा भी ला के दिहले। हमरा के ऐसे सजावल जात रहे जैसे हम कोनो फिल्म के हीरो होखी और ये हमरा कोनो फिल्म में हीरो के काम करे के होखे। 1 महीना तक हमरा आपन ख्याल रखे के रहे। वो मेहरारू के नाम चाहे जवन होखे, सब कोई ओकरा के कोको बुलावत रहे। हम ओहिजा के नौकरन के अजीब बात करत सुननी कि ई नया बकरा हा जौना के वो लेके आयल बाड़ी। वैसे तो ई बहुते सुंदर बा, बाकी एहिजा के नइखे लागत, परदेश से आयल बा। तबे तो ई इनकर बात में आ गइल बा। सच कही तो ई सब बात सुन के हम तनी घबरा गनी, अब परेशान भी हो गई रही। वो कौना बारे में बात करत रहले। काको को पहले भी ऐसन आदमी के लेके आयल रहली। अब तक वो हमरा के ठीक से ना बतौले रहली कि हमार काम का हुई। बाकी जौना तरह ले इन नौकर बात करत रहले, लागत रहे कि जैसे हमरा जैसा लोग यही जा आवत जात रहले। हमार सूरत नीमन रहे तो का वो हमरा के खाली यही से लेके आयल रही कि हमार मजबूरी रहे ऐसे। कहीं वो हमरा से बियाह त ना करे के चाहत रहली, तबे वो हमरा के इतना सजावट सवारत रहली। बाकी अगर ऐसा रही तो हम उनका ले कब्बो बियाह ना करीती। भले वो हमरा के 1 लाख के जगह 4 लाख देले रहती, तब वो हम उनका ले बियाह ना करीती। कहे कि हम अपना मेहरारू के देले ही का रहनी, हम कुछ तो ना दे पाऊनी। अगर 5 साल तक ओकर इंतजार कैला के बदला हम ओकरा के बेवफाई करती और 5 साल तक इंतजार करे के तोहफा के रूप में उनका के बेवफाई देती, तो हमरा ले बेसी जालिम आदमी केहू ना हुई। हम तो पहले से ही इतना परेशानी में रहने। हम उनका दिल से कुछ ना लेवे के चाहत रहने। बाकी ओह मेहरारू के देख के ऐसा ना लागत रहे कि वो हमरा ले बियाह करी है। उनका भीरी दुनिया के सब कुछ रहे, दौलत रहे, शोहरत रहे, घर पैसा नौकर चाकर सब कुछ रहे। वो एगो गली से उठावल आदमी से बियाह काहे करी है। वो खाली एक बेर देख के हमरा से प्यार ना कर सकत रहली और ये ऐसा फैसला खाली प्यार में ही लिहल जाला। एकर मतलब हम गलत सोचत रहनी कि वो हमार मदद कइले बाड़ी। हम उनका बारे में ऐसा बात ना सोचे के चाहे। कठिनाई और गरीबी में 5 बरिस 25 बरिस नियन बितौले रहनी। बाकी इतना बढ़िया माहौल में 1 महीना कैसे बीत गइल पते ना चलल। जब हम अपना के देखनी तो हम अचरज में पड़ गनी कि हम का हो गइल रहनी। हम बहुत सुंदर लागत रहनी। कोको के बुलावल गई कि हम कैसन लागत बानी। हम बहुते महंगा कपड़ा और जूता पहन ले रहनी। हम ऐसे खड़ा रहनी जिसे हमरा के खड़ा होके के कहल गई रहे। ट्रेनर आके कोको से कहलस कि देखा हम का कइले बानी। वो कहे लगली कि हमरा तो पहले से ही तोरा पर विश्वास रहे कि तू बढ़िया काम कइले बाड़ा, ये तब बहुते नीक लागत पड़े। ट्रेनर कहले कि रौरा नजर ता जौहरी के हा, रौरा हीरा के पहचान कर ले बेनी। बाकी वो कहे लगली कि हीरा तक पहुँचे के रास्ता ता तू ही बाड़ा। फिर वो उनका से कहली कि बतावा तोहरा का लागता ई कतना तक चल जाइए। तो कहले कि बेसी ले बेसी 7,000 कतहू नहीं खे गई। वो कहे लगली कि 1 हफ्ता के। तो वो अपन बड़का गो दांत दिखा के हंसले और फिर वो आदमी कहले कि ना
एक रात के। फिर वो दोनों जनाई के संगे हंसे लगले। हम कहनी कि अब हमार काम बताई। वो कहली अब काम बतावे के नहीं खे, अब काम करे के बा, बस तैयार हो जा। और ये ट्रेनर से कहली कि आज इनका के नीमन कपड़ा दे दी ताकि ये औरी नीमन लागस। सांझ के हमरा के फेर ले तैयार कइल गई आ एगो बहुते बड़ मॉल में ले जाइल गई। इहवा मेहरारू आ मर्द हमरा के ऐसे देखत रहले जैसे हम बहुते सुंदर बानी, काहे कि एकर एगो कारण ई रहे कि हमार कपड़ा आ जूता जवन की बहुते महंगा रहे। दूसरा बात कि हमरा संगे 2 गो गार्ड भी चलत रहले। ट्रेनर भी हमरा साथे रहले जे आज हमार गार्ड बनल रहले। वो हमरा हाथ में बैगनी रंग के रुमाल थमा देले रहले। हम पूछनी कि ई कहा, तो वो कहले कि हाथ में पकड़ के रखा ताकि सब लोग देख सके। हम कहने कि ई सब का बा, ई है हमार काम बा। तो वो कहले कि हाँ ई तहार काम है। असल में तो जवन कपड़ा पहनले बड़ा वो ब्रांडेड कपड़ा है। हम चाहत बानी कि लोग तोहरा के देखस, जैसे कि लोग हमनी से पूछे कि कपड़ा कहाँ से ले ले बाड़ा। एही तरह से उनका मशहूरी हो जाए और तब लोग ओहिजा से कपड़ा खरीदी हैं और हमनी से ओहिजा के पता पूछी हैं। एही तरह से दुकानदार हमनी के पैसा दी हैं और उस पैसा से ही हमनी के तोहार तनख्वाह देव जा। तोहरा रोज नया नया नीमन कपड़ा पहन के मॉल में आवे के बा। सब केहू के इहे लागे के चाहे कि तू बहुत अमीर आदमी हुआ। एही ले हमनी के तोहार नकली बॉडीगार्ड बनल बानी जा। अब ई काम हम समझ गईनी। हम कहनी कि बहुत बढ़िया और सीधा बा और यहाँ तक कि बहुत ही आसान काम बा। मॉल के भीतर एसी लागल रहे। सज धज के 1 घंटा तक घूमे खातिर इतना पैसा दिहल जात रहे। हमार तक किस्मत खुल गई रहे। हमरा तो बहुत ही बढ़िया काम मिल गए रहे। कुकू के फोन आयल तब पूछली बतावा कि काम कैसन लागत बा। हम उनकर तारीफ करे शुरू कर देहनी। हम कहनी कि रौरा हमरा के बहुत बढ़िया काम देले बानी। ई काम कोनो मेहनत के काम नहीं खे आ इतना पैसा भी मिली। रौरा तो हमरा खातिर एगो परी बन के आयल बानी जे हमरा इतना बड़ समस्या के आसान बना देलस। हम रौरा के कैसे धन्यवाद देही। हमरा कोनो दिक्कत नहीं खे। वो कहली कि अपन घर के नंबर दे दा, हम पहले से ही कुछ पैसा तोहरा घरे भेजवा दे, जौन कम से कम 50,000 हुई। हम सोचने कि परिवार के लोग तब बहुते खुश हो जाइए। हम उनका के अपन घर के पता बता देनी और नंबर भी। वो पैसा भेज देली जवन शायद कुछ दिन बाद उ लोग के मिल जाइत। हम बहुत खुश रहनी और हमरा चेहरा पर मुस्कान आ गई। हम ओहिजा और बढ़िया स्टाइल के साथ घूमे लगनी। हम कोनो अनपढ़ गवार जाहिल ना रहनी। ये सब बात हमरा खातिर कोनो नया बात ना रहे। बिहार में भी हम बढ़िया से तैयार होके रहत रहनी। ये अलग बात बा कि इतना महंगा कपड़ा ना पहनत रहनी। हम ऐसे ही चलत रहनी कि अचानक एगो मेहरारू हमरा लगे आके हमरा हाथ में जवन रुमाल रहे ओकर दूसर का हिस्सा पकड़ के कहलस कि चला हमरा साथे। हम कहनी कि कहवा, तक कहे लगली कि चला। वो अभी अंग्रेजी में बोलत रहली। इतना अंग्रेजी तक हम 5 बरिस में सीख ले रहनी। बाकी जौना तरह से वो मेहरारू के व्यवहार रहे बात हमरा समझ में ना आवत रहे। वो हमरा के एक हाथ से पकड़ के हमरा के ऐसे ले जाए लगली जैसे वो हमरा के खरीद ले होखस। ट्रेनर लोग भी पीछे हट गए और जात घरी वो कहले कि जा, चिंता के कोनो बात नहीं खे। वो हमरा के अपना गाड़ी में ले आईली और कहली कि चला चले के। हम पूछने कि हमरा के कहाँ ले जा रहल बाड़ू, हमरा समझ में नहीं खे आवत। वो कहली हाथ में बैगनी रंग के रुमाल लेके खड़ा बड़ा और तोहरा नहीं खे मालूम कि हम तोहरा के कहाँ ले जा रहल बानी। फिर काहे हाथ में बैगनी रुमाल धैले रहला। हम पूछनी कि एकर मतलब का बा, एकर का मकसद बा। तो हमरा से एगो बात बतौली। कहली कि पुरान जमाना में जब मेहरारुअन के हिनल जात रहे तो लोग के बैगनी रंग के रुमाल धरा दिहल जात रहे। यह रस्म आगे भी चलत गई और आजो जेकरा भी अपना ख्वाहिश पूरा करे के होखेला ओकरा हाथ में रुमाल निशानी के रूप में रखल जाला। लड़की होखे भा लड़का, बैगनी रंग से ही पता चलेला कि हम एक काम करे के खातिर तैयार बानी। ये सुन के हमार आत्मा कांप गई। यही ले वो मेहरारू हमरा के पकड़ के हमार रंग रूप सुधरवा देहलस और वो अपना ट्रेनर से कहत रहली कि एगो रात के 7,000 यही बारे में बात करत रहली। हम अचरज में पड़ गई। हम कहने की सॉरी, हम यहाँ ये काम ना करेनी।
वो हमरा के खराब नाम ले बुलावे लगली, हमरा के बुजदिल कहे लगली कि अगर ये काम नइखे करे के तो तू ऐसन रूप के काहे बनौले बाड़ा। हम ओहिजा से ऐसन भगनी कि हम ओह औरत के हाथे ना लगनी। बाद में वो हमरा के खोजबो ना कैले हुई है। फिर हमरा के एगो बढ़िया आदमी से भेंट हो गई। हम उनका के सब कुछ बता देनी। वो हमार अतना मदद कैले और ये कहले कि हम तोहरा देश वापस भेजवा सकतानी, काहे कि हम हर महीना गरीब के पैसा देवेनी और हम ऐसने लोगन के मदद करेनी। भगवान वो आदमी के भला करे जे हमरा के वापस भेजवा देहलस। वापस आके माई बहिन अब मेहरारू से भेंट भइल। मन में बहुत राहत महसूस भइल। मेहरारू से भी भेंट भइल और इस बात के खुशी रहे कि हम उनका ले बेवफाई ना कैले रहनी। परिवार के लोग जवन पैसा वो मेहरारू घरे भेजले रहली ओकर इस्तेमाल ना कैले रहे। हम सोचनी कि हम यही जे काम करब, वो पैसा से हम काम शुरू करनी। हमनी के गरीब लोग हैं जा, छोट छोट समस्या के चलते हमनी के बहुत परेशान हो जानी जा। सोचे लगे नहीं जा कि का हुई, जबकि सब कर मालिक ऊपर बैठल बड़े। हमार बहन लोग के भी बियाह हो गई, हमनी के यहाँ बच्चा भी हो गई। 3-4 साल कठिन रहे, बाकी अब जिंदगी अच्छा हो गई बा। सोची ना कि बिना कोनो कारण के हम अपना साल के 5 साल मुसीबत में बिता देनी और ये अपना मेहरारू के भी इंतजार करवाईनी। हमनी नहीं कहत कि केहू विदेश न जाए, बाकी इस बात के ध्यान में रख के जाए, काहे कि ओही जा रौरा साथे कुछ हो सकेला। हम पढ़ल लिखल और समझदार रहनी, बाकी हालात से डरा के बाहर निकले के फैसला करनी। बाकी अब हमरा जिंदगी में सब कुछ ठीक बा। हम यही जे सब कुछ बना ले बानी। धन्यवाद दोस्तन लोग के।